संगवारी हो, जे हिसाब से यूट्यूब ह छत्तीसगढ़ म ग्रो करे हे, ओ हिसाब से यूट्यूब अउ ओकर क्रिएटर दोनों ला फायदा होए हे। चाहे हमन बात करन आनंद दास मानिकपुरी के, घनश्याम मिर्जा होए, चाहे आर मास्टर, अउ हाल ही के दिन म सीजी डबिंग टैलेंट के दम म सब मनखे मन के दिल म राज करइया राजू सिन्हा ला कइसे भूल सकथव, जेहा अपन टैलेंट ला यूट्यूब के माध्यम से ही मनखे मन तक पहुंचाइस। फेर आज के वीडियो म हमन ह ए यूट्यूबर मन के बारे म नहीं, बल्कि छत्तीसगढ़ के कॉमेडी किंग कहे जाने वाला अमलेश नागेश के बारे म जानबो, जेहा हमेशा से अपन वीडियो म मनखे मन ला हंसाए गुदगुदाए के प्रयास करत रहिथे, जेहा यूट्यूब में नहीं बल्कि छॉलीवुड अउ सीजी एल्बम सॉन्ग मन म घलो बूता करत हवय। त संगवारी हो, आज के वीडियो म हमन ह अमलेश नागेश से जुड़े कुछ अइसने बात मन ला जाने के प्रयास करबो। त संगवारी हो, अमलेश नागेश, जेकर पूरा नाम हे कोयतूर अमलेश नागेश, ओकर कहानी शुरू होथे 19 मार्च 1993 ले, जब ओकर जन्म वर्तमान गरियाबंद जिला के छुरा तहसील ले 14 किलोमीटर के दूरिया म कामराज नाम के गांव म होइस। अउ अमलेश नागेश के पढ़ाई के बात करबो, त ओहा अपन प्रारंभिक शिक्षा गांव के अउ छुरा के स्कूल ले पूरा करे हवय। अउ कहे जाथे कि अमलेश नागेश ल बचपन ले ही कविता, कहानी अउ पेंटिंग के अब्बड़ शौक रिहिस। अउ स्कूल के पढ़ाई ल खत्म करे के बाद गरियाबंद के कॉलेज ले बीए के पढ़ाई शुरू करिस। अउ बढ़त उम्र के संगे संग ओला वीडियोग्राफी के घलो शौक चढ़ गे। अउ सन 2009-10 म पढ़ाई छोड़े के बाद ओहर अपन फोटो स्टूडियो खोलिस अउ अपन बचपन के शौक पेंटिंग ल पूरा करे बर स्टूडियो म अपन संगवारी ल बइठार के अपन ह पेंटिंग करे बर जाए। वीडियोग्राफी के शौक रखइया अमलेश नागेश ह सबले पहिली अपन वीडियो मन ल म्यूजिकली ऐप म अपलोड करत रिहिस। फेर देश म धीरे-धीरे टिकटॉक के चलन ह बढ़े लग गे अउ सब मनखे मन टिकटॉक ल देखना ज्यादा पसंद करय। ओकर बाद अमलेश नागेश ह अपन वीडियो ल टिकटॉक म घलो डाले के चालू करिस अउ ओकर वीडियो ह हंसी मजाक से भरपूर रहय, जेकर सेती ओकर वीडियो ल मनखे मन अब्बड़ पसंद करय। अउ टिकटॉक के सेती ओला अच्छा खासा पहचान मिल गे। ओकर बाद ओहर यूट्यूब म जोहार छत्तीसगढ़ नाम के एक ठक यूट्यूब चैनल बनाइस। अउ बचपन में ओला कहानी लिखे के शौक रिहिस अउ ओ कहानी मन ला वीडियो म उतारे के सोचिस। अउ वीडियो के बारे म अपन संगवारी मन ला किहिस, त ओमन ओकर हिसाब से काम नी करत रिहिस हे। अउ काम के व्यस्तता के सेती ओकर संगवारी मन ह ज्यादा ध्यान नी दे पात रिहिस। ओकर बाद ओहा इंडियन यूट्यूबर भुवन बाम के ओकर वीडियो ले इंस्पायर पाके अलग-अलग कैरेक्टर म खुद से वीडियो बनाए के चालू करिस। अउ ओकर ओ वीडियो मन ला मनखे मन बहुत ज्यादा पसंद करे लागिस। अउ ओ वीडियो मन ला टिकटॉक के संगे संग यूट्यूब म घलो डाले के चालू करिस। फेर कथे न संगवारी हो, काल ह कभू बता के नइ आए, अउ होइस भी कुछु अइसने। ओकर जोहार छत्तीसगढ़ यूट्यूब चैनल म लगभग 20 वीडियो अपलोड होए के बाद ओला कुछ कारणवश बंद करना पड़ गे। अउ अतका कुछ होए के बाद भी ओहर हिम्मत नी हारिस अउ सीजी के वाइन्स नाम के एक ठक अउ नवा यूट्यूब चैनल बनाइस अउ ओमा अपन कॉमेडी वीडियो मन ला फिर से डाले लागिस। अउ देखते देखत ओकर वीडियो मन ह छत्तीसगढ़ म छा गे अउ अतका छाइस कि आज ओ यूट्यूब चैनल म लाखों मनखे मन नवा वीडियो के अगोरा करत रहिथे। ओकर वीडियो ला मनखे मन अतका ज्यादा पसंद करथे कि ओ छत्तीसगढ़ के टॉप यूट्यूबर म शामिल हो गे हे। अउ बात करबो अमलेश नागेश के सोशल मीडिया साइट मन के, त ओह इंस्टाग्राम म घलो एक्टिव रहिथे अउ ओमा सुग्घर सुग्घर वीडियो अउ फोटो ला अपलोड करते रहिथे। अउ ओह इंस्टाग्राम म घलो छत्तीसगढ़ के सबले ज्यादा फॉलोअर वाले के सूची म ओकर नाम ह शामिल हवय। अमलेश नागेश ह यूट्यूब के संगे संग इंस्टाग्राम म घलो धूम मचात हे। अउ ओकर अमलेश नागेश नाम के एक ठक अउ यूट्यूब चैनल हे, ओमा कभू-कभू वीडियो डालत रहिथे। संगवारी हो, अमलेश नागेश ह अपन यूट्यूब चैनल अउ इंस्टाग्राम तक बस सीमित नइ हे। ओहर छॉलीवुड मूवी बेनाम बादशाह अउ नवा अपकमिंग मूवी डार्लिंग प्यार झुकता नहीं अउ ओकर संगे संग आजा सवरेंगी जइसे सीजी एल्बम सॉन्ग मन म घलो बूता करे हावय। अउ बात करबो अमलेश नागेश के मैरिज लाइफ के, त ओह शादीशुदा हे अउ ओकर एक झन लइका घलो हावय। त संगवारी हो, ए रिहिस छत्तीसगढ़ के कॉमेडी किंग कहे जाने वाला अमलेश नागेश के कहानी। संगवारी हो, आप मन ला ओकर वीडियो म कौन सा कैरेक्टर अब्बड़ पसंद आथे, हमला नीचे कमेंट म बताहू। अउ अइसने वीडियो ला देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब करो। अउ जल्दी मिलबो एक ठक अउ नवा वीडियो म। जय जोहार, जय छत्तीसगढ़।